गुणकनकताम्रेटन जभा जभा पुष्पच्छाया जभा पुष्पच्छाया तव जननि जिह्वा जयतिषा तव जननि जिह्वा जयतिषा यथ क्रासीनायघ यथ स्फटिकदृश तच्छविमयी स्फटिकदृश तच्छविमयी सरस्वत्या मूर्तिः सरस्वत्या मूर्तिः परिणमति मा परिणमति मा अविश्रान्तं भत्युर्गुणकनकथां रेटनजभा अविश्रान्तं भत्युर्गुणकणकथां रेटन् जभा जभा पुष्पच्छाया तव जननिजिह्वा जयतिषा जभा पुष्पच्छाया तव जननिजिह्वा जयतिषा यथ क्रासीनाहया स्फटिकदृशतच्छविमयी यतक्रासीनायाख स्फटिकदृशतच्छविमयी सरस्वत्या मूर्तिः परिणमति मानिक्यवपुषा सरस्वत्या मूर्तिः परिणमति मानिक्यवपुषा अविश्रान्तं भत्युर्गुणगणकथाम्ब्रेटनजपा जपा पुष्पच्छाया तव जननि जिह्वा जयतिष अविश्रान्तं भत्युर्गुणकनकथाम्रेटन् जपा पुष्पच्छाहया तव जननिजिह्वा जयतिषा यथ क्रासीनाया स्फटिकदृशदच्छच्छ विमयी सरस्वत्या मोतिः परिणमति मानिक्यवपुषा यद क्रासि नाहयाख स्फटिकदृशतच्छविमहि सरस्वत्या परिणमति माणिक्यवपुषा अविश्रान्तं भत्युर् कुणकनकथां रेटनचपा चपा, चपा पुष्पच्छाहया तव जननि जिह्वा च यतिशा यदक्रासीनायाः स्फटिकदृशतच्छविमयी परिणमति मानिक्यवपुषा अविश्रान्तं भक्त्युर्गुणगणकथां रेटनजपा जपा पुष्पच्छाया तव जननि जिह्वा जयतिषा यथ क्रासीनाया स्फटिकदृश सरस्वत्या मूर्तिः பரிணமதி மாணிக்க நீஷ தாயி உன்னுடைய நாவானது உன் பதியாகிய பரமசிவனின் மங்களகரமான கதைகளை இடைவிடாமல் எந்நேரமும் திரும்ப திரும்ப மந்திர ஜபத்தை போல சொல்லி வருவதால் செம்பருத்தி பூவைப் போல சிவந்து காணப்படுகிறது அந்த நாக்கின் நுனியில் சரஸ்வதி தேவி வசிக்கின்ற காரணத்தினால்தான் தெளிவான ஸ்பட்டிகம் போன்று வெண்மையாய் காணப்படும் சரஸ்வதியின் திருமேனி கூட மாணிக்கத்தை போல் சிவந்து மாறி காணப்படுகிறது ஓம் ஸ்ரீமாத்ரே நமக